अरे नया साल में नया एगो शोर भइल बा। नया साल में नया एगो शोर भइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। तो नमस्ते प्रणाम, हम आप लोगों के छोट भाई जयकी राज एक बार फिर से ए राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी लोगन के स्वागत बा। और आज हम बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हम 100% गारंटी के साथ कहते हैं हमारे भाई ये गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद आई। आई गाना इस समय बहुत ही ट्रेंडिंग में चलता कि हाला बा एगो बेजोड़ बबुआ के मौसी के ले गइल गाँव के चोर। का गाना बहुत ही हिट गाना बा, बहुत इसमें ट्रेंडिंग में चलता। उहा भाव बा हम नया साल के लेके आयल बाटी 2026 के न्यू सॉन्ग हैप्पी न्यू ईयर के सॉन्ग बा भाई। और ये नया साल के 1 जनवरी के सॉन्ग बा, बहुत ही हिट गाना बा। हमके आशा ना पूरा विश्वास बा जितना भी भाई ये गाना गावल चाहते बिल्कुल गा सकेली। बिल्कुल फ्री सॉन्ग बा। हमारा चैनल पे जितना भी गाना बाटे सब फ्री बाटे हमारे भाई। तो जितना भी आपके गाना में चैनल पे चेकआउट कर सकेनी, एकदम हिट डेली सॉन्ग आवाला तो जाके चेकआउट कर सकेनी। और जितना भी भाई ये गाना गावल चाहते गा सकेनी बिल्कुल। चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा आज के वीडियो। आज के वीडियो देखल जा कैसन बा तो आई सुनल जा आज के वीडियो कैसन बा। और नया साल में नया एगो शोर भइल बा। नया साल में नया एगो शोर भइल बा। हाँ नया साल में नया एगो शोर भइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। गावे गावे हलाई बेजोड़ भइल बा। गावे गावे हलाई बेजोड़ भइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। चोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। चोर गइल बा। तो चलिए कमेंट करके आप लोग जरूर बताएं कि गाना आप लोगों के मुखड़ा कैसन लागल। और चलल जा अंतरा के तरफ, अंतरा देखल जा कैसन बा। उससे पहले आपसे रिक्वेस्ट बा कि आप हमारा चैनल पे अगर नया है तो चैनल के सब्सक्राइब कर दी, राइटर ऑफिशियल चैनल के। काहे कि हमारा चैनल पे आपके डेली फ्री सॉन्ग मिलला और हमेशा ही फ्री सॉन्ग आला। अगर आपके कोनो डिमांड हो के हमारे भाई कमेंट करके जरूर बताएं। अगर जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुई 8756090687 ही हमारा पर्सनल नंबर बा हमारे भाई। अपना मनपसंद के सॉन्ग 250 रुपये हम लिखवा सकें ट्रैक पे। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले चलल जा अंतरा के तरफ। अंतरा देखल जा कैसन बा ताई अंतरा देखल जा कैसन बा। और का कहीं भाई ऐसन उ करी है और दूसरा के संगे उ जई है। अरे नया साल में सोचले हम रहनी दिलवा के बात हमसे कही है। इसको 2 बार गाना है। और का कहीं भाई ऐसन उ करी है दूसरा के संगे उ जई है। नया साल में सोचले हम रहनी हरे दिलवा के बात हमसे कही है। हरे की दिलवा में लहर हमारा हाँ दिलवा में जोहर हमारा घोर गइल बा। अरे दिलवा में जोहर हमारा घोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। चोर गइल बा। तो चलल जा लास्ट अंतरा के तरफ। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। उससे पहले आपसे फिर से रिक्वेस्ट बा कि आप अगर हमारा चैनल पे नया है तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली। काहे कि हमारा चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आवाला हमारे भाई। अब बिल्कुल हिट सॉन्ग आवाला। तो जितना भी भाई हमारा चैनल पे नया है तो चैनल के सब्सक्राइब कर ली। और जितना भाई के कोनो भाई के अगर डिमांड हो के कोनो ट्रैक पे गाना होना चाहिए तो प्लीज़ भाई कमेंट करी। आपके ट्रैक के आपके डिमांड ज़रूर पूरा हुई। और ये आपके भाई के वादा बा। तो जितना भी भाई अगर नाम चाहते गाना में हमारा नाम आवे तो प्लीज़ अपन नाम कमेंट करी। और आपके भाई के वादा बा आपके नाम जरूर आई। और जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुई 8756
090687। ये हमार पर्सनल नंबर बा हमार भाई। आप अपना मन पसंद के गाना हमसे लिखवा सकेनी, वो कम से कम चार्ज में भाई। तो जेकर जितना भी भाई हमसे लिखवाल चाहते, अगर कोनो डाउट भी होगा तो कॉल करके एकदम बेशक पूछ सकेनी, कोनो भी प्रॉब्लम ना हुई हमार भाई। और चलिए बिना टाइम वेस्ट कर ले लास्ट अंतरा देखा जाए। लास्ट अंतरा कैसन बा, और केहू भाई के नाम नहीं बा, आपके भाई के नाम जयकी राज, आपके छोट भाई के नाम जयकी राज है, तो हमार नाम बा हमार भाई। अगर आप भी चाहते गाना में आपके नाम रहे तो अपन नाम कमेंट करी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जा आज के ये लास्ट अंतरा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जा। अरे हम ही नहीं पूरा गाँव के लइका और रहले उनका पीछे, और लइकन के छोड़ी द बुढ़ो भी उनकर देखी फोटो खींचे। उसको 2 बार गाना है। और हम ही नहीं पूरा गाँव के लइका और रहले उनका पीछे, और लइकन के छोड़ द बुढ़ो भी उनकर और देखी फोटो खींचे। और कितना रात उनका संगे भोर भइल बा। हाँ कितना रात उनका संगे भोर भइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। हई बबुआ के मौसी लेके चोर गइल बा। हैप्पी न्यू ईयर। तो ये आप लोगों के वीडियो कैसा लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताइए। चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब से आपसे इजाज़त चाहता है कि आपके नेक्स्ट वीडियो कैसन चाहिए कमेंट करके ज़रूर बताइए। तो चलिए आपसे मिल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद। अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें, काहे कि हमारा चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आता है। तो चलिए मिल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।